अरे यार, आज तो मोर बेइज्जती होगे। कइसे? का होगे? छोटे काम तो शुरू करा करके झाड़ू लगात रहें, तोर माँ आके हंसना चालू कर दिस। कहिथे, "बहराए कमरा ला अउ कतना बहारबे?" तो तोला पता नहीं चलिस वो, कमरा बहराए रिहिस तेन ह वो? अब तहूँ हंसबे मोला। तैं तो मोर पति हस, तोला तो मोर सपोर्ट करना चाहिए। तहूँ हंसत हस मोर ऊपर। ससुराल में एक पत्नी ला का चाहिए? अरे सास ससुर जैसे भी रहे, पति ला तो अच्छा होना चाहिए। तैं अपन माँ के सपोर्ट करके मोर ऊपर हंसत हस। मैं हांसे नहीं हंव, वो तो थोड़कन मजाक में मुचमुचा दे हंव। नहीं, तैं हांसे हस। अब मोला इहाँ नहीं रहना हे, मोला मोर घर जाना हे। मोला इहाँ नहीं रहना हे, मोला मोर घर छोड़ दे। त पहला एपिसोड में आनंद के ये हाल हो गे हे, सोचा आगे के एपिसोड में एकर अउ का का हाल होने वाला हवय। घुन कस कीरा, माँ अउ पत्नी के बीच में यह फुल पिसाही, लेकिन ये सब के बीच में आप मन ला फुल मजा आने वाला हे, काबर कि अगला एपिसोड में अउ मस्ती, अउ कॉमेडी, अउ धमाल होने वाला हवय। त संगी हो, अगला एपिसोड के इंतजार करव अउ हमर चैनल ला सब्सक्राइब अभी से कर लेवव।